la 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 नेंटी बाळा फुलची फुला कुठं मुळ्या ओढतात फुलोन येते दिवचा पोळा पोस्टांचो मोगान केल्यात नेंटी बाळा फुलची फुला कुठं मुळ्या ओढतात फुलोन येते दिवचा पोळा पोस्टांचो मोगान केल्यात जेतना एक बाळशे जन्म घेता कुटुंबाचो संतोष दोडो जाता कंत हुस्को लाल येता फुडार सपना पाल येता मम्मी डॅडी काळजान चिंतून आपल्या भुरग्यांक नेंटी बाळा फुलची फुला कुठं मुळ्या ओढतात फुलोन येती दिवचा पोळा पोस्टांचो मोगान केल्यार नेंटी बाळा फुलची फुला कुठं मुळ्या ओढतात फुलोन येती दिवचा पोळा पोस्टांचो मोगान केल्यार ला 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 ला